इन्ना जाने को। अम्बा चिअय बेटी, अम्बा कोलखय बेटी। तो नम्है पूर्वजर एकासे रआलियर। एन जरूर निंगन सहना चिओन बेटी। एन तो चिअय बेटी। सीधा सीधा नाले नू भैया बहिन रहचा, है ना? पारदत मल पारदत? इन्ना तो मतलब बहुत पानी के पारा निकलता। आर एकासे धरम एकासे रहचा, और ईमान धरम रहचा। लेकिन इन्ना सरना धरम तरफ नाम आ गया, सरना के माध्यम से एक और आर इन्ना लियर, आर की जरा उठे, बिल्कुल मल ओना लियर। और एकसन ती बच्चा पर जानकारी जरा रखी। शैतान की देन हिको, शैतान की देन हिको, शैतान एन्दरा चिच्चा, नमन शैतान कमआ गे, शैतान कमआ गे चिच्चा, नमन शैतान रास्ता इदचा, एन्दरा नंजा, अरखी कमना और अरखी ओन्ना और ओन्ताना, ई सरकार शैतान की तिंका संत मन के निमा। एन्दरा मल्ला बेटी इन्ना अक्कुन, निंग्है इन्ना झोपड़ी रई बेटी, झोपड़ी गही लेके निंगा गे, हुरमी निंगा गे सहारा चिओन बेटी, अपन जियन अपन कायन उइया बेटी। एरे जैसे नीन आगे नू पीछे नू तो नम्है चाला ईमान और पवित्र और अच्छा पूजा पाठ नना लियर, नेहा के लड़ाई, झगड़ा, मार, पिटाई, गाली गलौज, ईर्ष्या, द्वेष गुट्ठी मल रहचा, का पंच आगे पीछे बहुत देखना। ए रआलियर, लेकिन नम्है आलर मइय्याँ इन्ने गलतियाँ गंदगी का बरचा, शैतान की रास्ता नम्है एकरा सुनन का। शैतान की रास्ता एन्दरा हिको, अरखी ओनर की, अरखी ओनर की, मतवारी सतवारी ननर की नाम पूजा पाठ नन्दत, तो आद एन्दरा ननी काली, पूजा पाठ दव रई, आदिन शैतान एन्दरा ननी की रास्ता नमन भटकती। जब ओन पैंटे ओनर होले थोड़ा धीरे में रअनर। तो ओन बोतल ओनर होले थोड़ा धीरे रअनर, लेकिन जैसे दो बोतल ओनर, तसे का लड़ाई रअनर अपने आप नू। अरे नीन अन्ने नंजकय, नीन अन्ने नंजकय, अन्ने बाचका बाचकय, आसिन ठोका हड़ा, आसिन लवा हड़ा, मतलब एकासे मनी काली। मतलब पूजा पाठ नना बरनर, असन ननर पहले टिहरी उठी मनी। है मला, टिहरी उठी मनी, जगह गोटी गोटी क्यों रई? लेकिन फिर जब शैतानी की जो ओन्ना मोख़ना शुरू मनी काली, तब से आपसे अपने लड़ाई मनी काली, झगड़ा मना है। तो इदिन नमा गे अख़ना बहुत जरूरी रई। से ले सरना नू जो बरदर नमा गे एन्दरा नना रई कि दव माहौल कमआ। से ले इसन सरना नू बरदर आर इन्दा कोशिश नना कि सरना नू बरअर की नमा गे दव माहौल कमना रई और सदा सदा नम्है जो पूर्वजर रहचर आर गही रास्ता नू एकोत, आर गही रास्ता नू चलरओत होले नमा गे एकासे रओ, दव ले लग्गो। दव ले लग्गो। ताली खरखा से पूर्वजर के नामे। तो शैतान की रास्ता एन्दरा हिको सबसे कोहा नम्है समाज नू? अरखी। अरखी हिको। एन्दरा हिको? अरखी। अरखी ओन्दत और अरखी ओंडका के बाद नाम कोहा कोहा नलख नन्दत। हुरमी इन्ना एन्दरा मल लगी, हुरमी गा नम्है समाज नू अरखी दिम चलबआ लगी रई। इतने रंगा तो एरा। इन्ना मल की नम्है समाजन एरो होले, सोचो होले गा बिना अरखी की इन्द्री काम मन्ना मन्ना। केच्चर होले हूँ अरखी, है ना? पूजा पाठ नन्नू अन्नु हूँ अरखी, जनम करम मंजा होले हूँ अरखी। तो नम्है समाजन एन चलबआ लगदन का? नीन चलबआ लगदय का? ने हमें चलबआ लगी। नम्है समाजन एका चलबआ लगी, चलबआ लगी, अरखी चलबआ लगी। अरखी ख़क्खरा होले हुरमीर या काम मंजा। और मान मंजा, मान ख़क्खरा होले मान मंजा। मान मंजा। से ले नमा गे जरूर ध्यान चिअना रई, खासकर सरना नू बरआ लगदर आर, अरखी छरा तो किच्छरा। और इन्ना सिरा सीता नू जो केरका आर नू इस वीडियो के माध्यम से संदेश चिआ बेद्दोन का अस्ता जो पूर्वजर नम्है एकासे रहचर, नाम जो सिरा सीता की जो भजन नन्दत, अंतिम भजन नन्दत, आ ओन्टा नम्है संदेश रई, अदिन अख़ना रई कि नम्है पूर्वजर एकासे रआ लियर और एकासे आर गही सोच रहचा और एकासे नम्है रास्ता नू आर एसकाचर। सदा पूजा पाठ, सदा सदा ओन्ना मोख़ना, सदा सदा रहना, नेखन लड़ाई झगड़ा मल्ला, नम्है प्राकृतिक जो मन्ने रई, आ मन्ने की स्वभाव एकासे रई, मन्ने की एकासे स्वभाव रई, इदिन के बा, चाहे इन्द्रिम नना अन्नु हूँ आद, नमा गे अन्नु हूँ इजकिम रओ, एक हूँ चिओ, फल फूल चिओ, हुरमी चिओ। से लेखम नम्है जो निरी मला, नम्है स्वभाव जो आदिवासी कुँड़ुख़ आलर की स्वभाव भी प्राकृतिक अनुसार रई। से ले प्राकृतिक अनुसार मन्ना की चलते नाम होरमारिन समटाने की कोशिश नन्दत। होरमारिन नाम एक चिदत, होरमारिन ख़ल्ले चिदत, होरमारिन नाम ओना मोख़ा चिदत, होरमार के नमा गे ओक्का इलाक अड्डा चिदत। लेकिन जब अड्डा चिच्चकत, आरिन बस बसकत, आरिन अक्कुन नमा हुरठा लक्कनर, आरिन नमा नू लड़ता लक्कनर, और इन्ना बहुत कोहा चीज रई, आपस आपस नू नम्है, ओन्टा नम्है जो भक्तनी रअनर, आर हूँ काफी नम्है समाजन एसकानर। बहुत अच्छा अच्छा भक्तनी रअनर, आर का समाजन ख़ोंड़चर गुट्ठी। है ना, लड़ाई भिड़ाई मल नन्ताचर। लेकिन जो भगवानेस गही या चाला आयो जो शक्ति ख़क्खरा मला, आ शक्ति रूपन आर दुरुपयोग नंजर और खाली अपना पोसरना और अपना अपना हित समझरअर की आर नंजर चिच्चर, समाजन एड़पा एड़पा नू लड़ाई नंजर चिच्चर। है मला, निंग्है गुतनी एन्ने रई, निंग्है साइस एन्ने रई, निंग्है ससुरस एन्ने रअस, आपस आपस नू लड़ता लड़ता नंजर चिच्चर। और नाम भगवानेस ती कोहा भगतारिन मंजकत केरकत और भगतारिन मंजकत और आर कत्थन एकदम सोचदत बिच्चदत है मला, आर बाचा चिच्चर एकदम भोंगर गे नना हेलरदत मला, आसिम रअस अन्ने रअस समझरदत। से ले इन्ना एड़पा एड़पा नू लड़ाई मना लगी रई, झगड़ा मना लगी रई। तो एन इस वीडियो के माध्यम से नम्है समाज ता जितना भी भगत भगताइन रअनर आरिन एन खासकर विशेषकर बाचोन कि एड़पा एड़पा नू लड़ाई झगड़ा अम्बा नन्ता। पूजा पाठ नन्ता, दौले दौले धर्मेसिन बिनती भजन नन्ता, लेकिन बिसाही भुताही बअर की एड़पा एड़पा नू अम्बा लड़ाई नन्ता। है मला बच्चू? सही रई साहब? हाँ भैया, समझ रहे हैं ना आप लोग? तो इन्ने इन्ना नम्है समाज इन्ने हेंग मंजा केरा, ये आपस में लड़ा लक्कादत नाम। तो इन्ने बहुत जरूरी नम्है पहले तो जो पूर्वजर रहचर सिरा चिता नू आर अन्नेम रआलियर, आर लड़ाई झगड़ा मल ननालियर, अरखी ओनोत, झरा ओनोत तो लड़ाई झगड़ा ननोत। ठीक रई। और नाम भगतर गही हूँ बहुत ज्यादा कत्थन मेंजकत, तो आर गही कत्थन हूँ नम्है समाजन अरखी झरा और इन्द्रा चलबअनर, भगतर चलबअनर। भगतर होरमर गही कत्थन, भगतरिन मतलब होरमर विश्वास ननर का मल नन्दर, नम्है पहानेर हूँ विश्वास ननर। और नम्है समाज तार बितत मल्ला से ले नाम हूँ अन्नेम चलदत का। आद बात अच्छे मला आद बिसाही हेको तो दिमाग नू ओक्कदत चिदत। अदी बाद फिर एड़पन ता आलर ओक्कदत चिदत मला आद बिसाही हेको को अमके काला नसु। फिर आर गही मइय्याँ ओक्की काली, फिर आ पद्दन दिदरा ओक्का हेलरी। ओक्का हेलरी। तो एन्ने मनते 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 नम्है समाज नू एसरा हेलरदत, एन्ने मनते मनते नम्है समाज नू टूट फूट मना हेलरदत। से ले निमन बाचोन कि सरना नू बरदर तो सरना गही स्वभाव अख़ना गही जरूरत रई। सरना गही स्वभाव मतलब इसन बरअर की बढ़िया कछनखरआ। धर्मेसिन दूसरा जातियर जो, दूसरा जो धर्म मनु आलर एकसन कानर जो पूजा पाठ ननर, सब ननर, इत्मीनान से कानर, बिनती भजन प्रार्थना ननर और धर्मेसिन नामे ओनर बअनर कि हमको बरकत दे, हमको बढ़ोतरी दे, एंगा धन चिआ, एंगा दौलत चिआ, एंगा सुख चिआ, एंगा शांति चिआ, पढ़ा लिखा गे एंगा गे, मतलब आगे चिआ बअर की। आगे चिआ। और नाम इसन बरदत तो सिद्धांत इधर नाद गने लड़ा बरदत का। हैं? मला। नमा गे अख़ना चाहिए कि भगवान सबसे शक्तिशाली रई। भगवानेस होरमर से शक्तिशाली रई आस और आस गही शक्ति तिरिम उर्मी चलरआ लगी रई। से ले धर्मेस गही आर विश्वास ननोर, चाला आयो गही विश्वास ननोर, होले आस गही शक्ति गही, मतलब आस गही शक्ति गही, मतलब हन्नी नू इन्द्रा हूँ पोल्लो, शैतान हूँ पोल्लो, नाद हूँ पोल्लो, भूत हूँ पोल्लो। और ओन्टा बाचोन कि नम्है नाद भूत इन्द्रा हिके, नम्है आलर दिम किच्चर उच्चर और आर गही आत्मा इन्ना भटकरआ लगी रई। तो अरखी ओना ओना खेओर होले मानोर लटकरोर दिम अत्रा मन्ने उठ लटकर कर कुद्दोर, अत्रा लटकर कर कुद्दोर, हैं। तो आर भी नम्है आलर दिम हिकनर, आर नीन खेदोर फिर भोंगर के बरओ। अख़ना रई कि नमा भगवानेस इन्द्रा नना रई कि आज जो भूत बना है, प्रेत बना है, जो दूषित आत्मा बना है, उसको भी कुछ न कुछ भगवान नीन आकार रूप चिआ, आर गे हूँ कुछ न कुछ मतलब हन्नी चिआ, आकार चिआ, चाहे आस गे मन्ने कमआ चिआ, चाहे आसिन आलस रूप नू, चाहे एड़ा, चाहे अड्डो, इन्द्री रूप नू चिआ। नमा जो हर घड़ी पूजा मनी, और पता नहीं कौन मनी का? मनी। मनी, मनी, मनी कौन मनी? मनी। निंग्है नाम इनका खुश मला लगते। इनका नाम इनका? का नाम है? हैं? तो बैठ जा, तो दिक्कत हो तो बैठ जा। हाँ, हाँ। तो अख़ालदर मला, नमा गे एकासे रअना रई, अख़ना रई इन्ना। और ई रास्ता नुम नमा गे एकना रई कि इन्ना पूर्वजर जो तिंगकनर सदा धरम और ईमान धरम। अरखी झरा मल ओना लिया। तो नमा गे एन्दरा नना रई, अरखी झरा गुट्ठिन मल्ला ओन्ना और मल्ला ओन्ताना, भाई, एरा, एंग्है काम को तेंगना, निमा गे कमआ तो कित कमआ, ओना तो कित ओना। इन्ना एन्दरा नंगो। हैं? हाँ। भाई, हर बाचर आरिन ओन्ता ओन्ता उल्टा चिआ, एन्दरा नंगो। हाँ। आद नम्है दिम नामिम नुकसान करदत। अपने ख़ेक्खा से, अपने हाथ से हम ही लोग खुद ही बर्बाद हो रहे हैं और बर्बाद कर रहे हैं। लेकिन इन्ना कम से कम एंगा गे लगी कि काय हजार आलर इन्ना सिरा चितन केरकानर, है ना? आर एन्दर केरकानर, नम्है पूर्वजर एकासे रहचा, एकासे सोच रहचा, एकासे विचार रहचा, आर एकासे ओन्ना मोख़ना रहचा। है नहीं? अन्ने, अब इसन अख़ालर सन केरका के बाद में बात थोड़ी अन्ने मनो। आर गे एकासे स्वभाव रहचा अन्ने अपनोत होले नम्है जिंदगी नू अच्छा और सुंदर मनो। ठीक रई? नीन कुछ अन्ने संदेश चिआ बेद्दाल एंगा लग्गा लगी। हैं? एन्ने नया नया बरआल तो मन बात तो नया पुराना रहे। नवा समाज नू नया। समाज नू मा बरई तो। हाँ? समाज नू मा बरई तो, कोहा ख़ाल थोड़े थोड़े तेंगोम मला बात से। हाँ, हाँ, होरमर गे तेंगना रई, होरमर गे कछनखरना। निम्है बाबू एन्देर नाम हिको, नीन बओय निम्है ख़द्दर ने एकासे बरना चाहिए, मल बरना चाहिए। का नाम हिको तोर? निकेश। अच्छा, कौन गाँव हिको तोर? चित्रकूटा बड़काटोली। तो मतलब तोर छउवा मन के काल लाने के रहे का तू गाँव? नहीं आवे खोजा ना? नहीं। अगले बार से लानबे है ना? तोर बाबू कहाँ घर पड़ोला? हमार चित्रकूटा छोटका टोली। दोनों साथे हेका, तीनों साथे हेका तूने? हैं? से लाला नहीं? और तोर का नाम बाबू? अमन गोप। अमन गोप, ठीक, गोप जी आले नहीं, तो अच्छा लागत है यहाँ? तोर माय माने तो हड़काबे तो नहीं? नहीं हड़काबे नहीं? नहीं। कहबे कि भगवान एके ठो, सबकर भगवान एके ठो, ठीक है ना? अलग नहीं हो माय, ऐसन बोलबे, है ना? समझाबे, ठीक है? गोप जी, का गोप बोले? अमन गोप। चल, ये गोप के लिए एक बार ताली बजा दो। है ना? अरखी झोरा ओना ओना समाज डुबाबाचकी, समाज डुबाबाचकी। अरखी झोरा ओना ओना समाज डुबाबाचकी, समाज डुबाबाचकी। डुबाबाचकी मरिया आयो, डुबाबाचकी मन बाबा, डुबाबाचकी मन आयो, डुबाबाचकी मन बाबा। मन बाबा, डुबाबाचकी मन आयो, डुबाबाचकी मन बाबा। धरम कुड़िया अम्बर की डुबाबाचकी, समाज डुबाबाचकी। धरम कुड़िया अम्बर की डुबाबाचकी, समाज डुबाबाचकी। डुबाबाचकी मन आयो, डुबाबाचकी मन बाबा, डुबाबाचकी मन आयो, डुबाबाचकी मन बाबा।